अगर आप भी चाहते हैं कि सोनो टोन भोजपुरी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। रोली 4 दिन से फोन नहीं कैलू कैसन हाल हटे तू ना बतैलू अरे बहुत खराब बा। रोली 4 दिन से फोन नहीं कैलू कैसन हाल हटे तू ना बतैलू सुनो का बताए हो, ए बोलू ऐसन सिचुएशन क्रिएट हो गइल, शादी दीदिया के देवरे से सेट हो गइल। बोलू ऐसन सिचुएशन क्रिएट हो गइल, शादी दीदिया के देवरे से सेट हो गइल। विश्वासघात हमसे कगइलू ना हो, ई बात हमसे ना पहिले बतैलू। का करती बाबूजी नु करो तारे बिया, का हम बताई हम रहे मजबूरी, ए जान तहरा से बन गइल दूरी। ए गोलू हो, ए गोलू कैसे बताई बड़ी लेट हो गइल, शादी दीदिया के देवरे से सेट हो गइल। ए गोलू ऐसन सिचुएशन क्रिएट हो गइल, शादी दीदिया के देवरे से सेट हो गइल। हमके बोलई ह तहरा शादी में आई, अरे बाप, भले ये जान पतल पूरी चलाई। अरे ये सब काम बोलेला ना ना, ये जानू हमरा शादी में ना आई हा, शादी में आके नहीं लफड़ा बढ़ई हा। जब भी किस्मत में रहे ओसे भेंट हो गइल, शादी दीदिया के देवरे से सेट हो गइल। बोलू ऐसन सिचुएशन क्रिएट हो गइल, शादी दीदिया के देवरे से सेट हो गइल। रोली 4 दिन से फोन नहीं कैलू कैसन हाल हटे तू ना बतैलू। अरे बहुत खराब बा। रोली 4 दिन से फोन नहीं कैलू कैसन हाल हटे तू ना बतैलू। सुनो का बताए हो, ए बोलू ऐसन सिचुएशन क्रिएट हो गइल, शादी दीदिया के देवरे से सेट हो गइल। बोलू ऐसन सिचुएशन